लागत 1-1.5 महीना फेंक हमारा कना हो मर कना हो। अरे धर धर तनी कमर राजा जी तनी कमर राजा जी धर धर छिंदनी के कारे रारी के खोजत आगन छत पर अभी तक नाइल लिफट लागल रही तो कितना बढ़िया रही तो बड़ी एकरा छत पर चढ़े में हमर गोड़ दुखाए लागेला छिनरी के कोनो बात नहीं किए अपन छत बना एकदम प्लेन छलक के आवे जाए वाला ठीक रही सन चढ़े वाला ना रही। अरे मुर्गा के बच्चा एजे बा छिनारा कैसे सुतल बरे कहो छिनार कहीं के हम लेबन तो रोवे ला रो चलो आज तारा के दिन दशा दिखाई बढ़िया लेके जाए बुझे पोखरा में जहाँ छठिया हम करें जा में डुबुकिया नाक खिलवानी तो कही हो चल तो का चिक्का खिला सिखाएंगे चिक्का छिनरो हमके खिलाहू के ना दो छोड़ब हो मरले भी हमरा कुदा हो दिन के चलो चप्पल उप्पल पहन के आए बोनी अरे मल्लू लो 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 बे अभी हगोली लइका बा आई हो माई आई हो भगवान हमर बच्चा कहां गइल आयो हमर ललवा आयो माई के ले गइल बुढ़ऊ ने खनु ले ले बाबूजी बाबूजी अरे छतरी ना खोल बरसात में छतरी ना खोल बरसात में भीग जाने दे ओ भीग जाने दे भीगी रात में हो भीग जाने दे भीगी रात में कितना गोइचा बड़ी छिना बहने ही में होई हन रारो लोगन कितना बढ़िया एकरा में एकरा के डुबा देम न बहवा देव छिनार त निक रही हो छिनारी कनुआ के देख ले त पकड़ा न जाई बारह बार हमरा के खिलावे के ना देत रही बाजिन साजिन कहत रही बमलो रही तो हमरे के मारत रही पीटत रही अब यहाँ छिनार हमरा के पीटऊ मार तो कोसे का कोनो बात नहीं के हमरा तो से दुमसनी नहीं के हो तू बर होए तो फिर हम घरे आ जाइयो ना पवार के तके जा तो नहीं देबे देत ये मां जा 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 बाबा बाय बाबू बाय बाय जो जो अरे छतरी ना खून बरसा ए बच्ची कुछ सब का करत हो हमार बड़का दुमसन के लइका दुमसन के हो ओ हे दादा घोर ए बच्चा आई कतना मासूम लइका बा बिगत रू हां बिग चाही छिनरा बचा ले लसरारी आई कतना मासूम लइका बा यही लइका खातिर लोग देवता पितर दावा दुआ सब करावेला बाची आ तू बिगत रू मैं ता सटिया गल बाबा मैं ता सटिया गल पठिला मत जा होली बुची होई लागत 1-1.5 महीना फेंक हमारा कना हो मर कना हो काहे ना पोसब हम मामला बाज बाजिन में बानी जहामी के ना पोसबन बाची तारा की लइका बोझ लागत के पास सब पोलब हो बियाहिया ले छिनारी करियाई बच्चा तोरा के बाबू को ए बाबू को तोरा के मार तारा नहीं बुझा के लेके जाओ पगरे जो हम जाते पगरे में आए ना हम घर लेके सब बात सुने कोई बात ना बचिया लइका के हम बहुत बड़ा विद्वान बनाई साफ माइंड से पागले वालू काहे बाची हां देर तो करवा होनिया फेंक देबो हम बड़ी हमार जा जा कबूतर कबूतर उड़ा उड़ा बाय आयो बाबू अरे बाबू का जइयो माए आयो दादा का जइयो देवर बाबूआ का हो गई का खोला तड़ू पूरा गांव गली सब घरा घरे पूछ लेली कोई नहीं के दे अरे का चोरी हो गई अब लइका बा सुतैले रहनी घरवा के गली हरिया का धैले गलो ओ सुतैले रहनी ओ माई गली हरिया में बचा के खाओ यारी में से लइका के लेके चल गेलो आयो माई ओ माई आयो दादा अरे हमरा के जोर लिया के दे हो दादा हम घर में ना खाई दे जी हम माई ओ माई चारो देखलवा खोदलवा बचवा चारू देने जानी ना मिला ओ दादा खाना ले गई ओ बुढ़ाऊ नहीं का लेकर बुढ़ाऊ के केहू देखले बा खाली हाथे खेत पर गली का बिया ऊ नहीं
बाबू हम का खोजे आयो आयो हे देवर बाबू आ कहां कोइला खोजबा हमर लइका के होता ना खोजबा हेलो त्रिरंजन जय हो गुरु गोरखनाथ बाबा। हे बाबा ओ बाबा बचिया खड़ा हो खो लइका के खोज दो बाबा खोज का हो गेल बचिया? हे बाबा हमर लइका बचिया को तार से बात कही हां आज के जमाना में ई बना बचिया कि औरत बच्चा पैदा करते रहे बाकी पोस पालत नहीं से पावत। बाबा ई लइका को रवा के कहां से मिलल? ये बचिया मत पूछा, हम त अपना मठ पर से लिखन के चलते स्नान करे तब तक ले एगो औरत न बचिया लेके पोखरा में बिगत रहलियो। ए बाबा ई लइका हमारे बाबा हम का के चाचा रवा देनी हो तू का कहता रू? अरे बाबा सही में अपन बच्चा के जीना तने अभी एक लइका के हम गांव में घूम लेगा खातिर दूध खोज दिन बच्चे बच्चा मानत नहीं हमरा गिरी। बाबा हमार बाबा के दे ना बच्चा के दे ना बाबा ये बच्ची हम त विश्वास नहीं क्यों ए बाबा देखी करिया घर में बाले बनना तार पूरा जाते लइका मान गइल। ए बाबा आखिर कौन औरत रहलसी हई देखा तड़ू आ ये लइका लेके गइल बिया बाजी ने बाबू बाजी ए बचिया इहे त लइके त ले गेल हिया का बाबा गोड़ लगता अरे ता कैसे रखा छोरे छिनरिया अरे वो तो खाते सोते छिन रख दे हो अरे खेलवा दवा हमन ए बचिया अरे ओ टाइम पे छोड़ देन तारा के बाकी अब की पारी ऐसन मंत्र मारब कि जोन पागल मैंने धोती पहन के ओने में उड़ता है धोती है हम चुरा देते कृष्ण भगवान का धोती है तू हम हाथ को गलती करता लू जय गुरु गोरा देखै ले ना बाबा करता छुछुंदर कहीं पागल बोल बाबा ए बच्चा ये लड़की के कोनो दोष नहीं खे एकरा करम में लिखाइए गइल बा। तोरे ना के करम ई लइका रहुआ दे तोरे में के करम नहीं हाँ छिनरी बच्चा कहां तू पहुंच लइका कैसे पोखरा में रे बड़ हो इहे औरत ले जाके बिगत रहली है पोखरा बाबा में। ना अगर छले तो लगा के तो कावना काट के मर लेगा जाय दिए बाबा रहुआ भगवान बन के गइल हम दिया दी मर कोई बात ना बच्चा हमने के इको हे बाबा देखी हम का कोई हम कबे के जोहत नहीं परेशान कुछ ना बचिया ए लड़का के अगर पोसे पाले के बा त अपना भी रखे आ नहीं के पाले पोसे तो दे दे हमरा के। बाबा हमार लइका हम पोसा पालम ना फेंक दी कतई हट बारह के 3200 दांत ओल जाई हम भीतर कर पेट का में काम कर का हां भतार कने के चिन्हत ए बच्चा भाई तारा घर के हई इनकरा के मठ पलियावा 3 दिन हम मठ पलियावा लइका 3 दिन में का माता सही कर दे। पापा कहता हमरा सैया जी के चाचा कहता जय हो गुरु गोरखनाथ। से गइल बा गोदी में खेला ठीक है बच्चा बा अपन मेरा रुक ले जा तो ठीक करतर बच्चा मार के कच दे जे हमर धर्म काहे न सवा उतर जा देखी उठाई का उतारी का हई ए कहां बाबा परी चली रो हमरा घर धरकंधा से दक्षिणे बाबा 33 किलोमीटर दूर बा। आज के बेलवा यहां से आइल बानी हां ए पहाड़े पर तपस्या करे नहीं जा। ए बाबा चली खाली भात दाल चोखा बाबा छोरी पहाड़ दान सन दे दी हम सोनावा सगे आइल ए बचिया देखा हम दाल भात कुछ ना खाई ठीक बा। एक ठगो हमरा जाए के बाद धूमधाम से पूजा करावे आ पूजा करवा के न तो सजाव दही तारा कर खाई। चल हमरो घर तनी आई है इधर इधर खियाई ए बच्चा हम जात नहीं दूसरा गांव से आवत नहीं भाई हमारा घर नहीं खिया लगता ना रे खाल खिवल हट रे अरे लोग लगा कबे का छत्ता छत्ता लोट हट जो जो देखा लइकवा के फेंक देलू के मुंह में घोटा दियो घोटा घोटा हो हरामजादी